साले बात करत हस। बात करत हस। साले बात करत हस। साले बात करत हस। ए बदतमीज! ए चद्दर के कमीज! लोहा के पैजामा! बेंदरा तोर मामा! करिया कुतन्नी तोर यार! बिलई तोर मौसी! कुतन्नी तोर यार! आम के अचार! आ गले लग जा यार! और भाई एनो? हाँ भैया कुमार। सब बढ़िया तो? सब बने बने यार। अच्छा। गांव घर में मेला मड़ई चलत हे। हाँ। बार बार समझात हों लइका मन ला, पी पी के मार खवई होथे, अउ काय? अउ काय? आजकल तो ये चलत हे ना। तब जी। बस थोड़ा सा लगाना है, तब झगड़ा झंझट करना है। वो तो कहावत हे। हाँ। जब तक है जिंदगी, हाँ। जी भर के पी। पी। मर जाबो रे भैया तो कोन कही तोला पी? भाई अनु। हाँ भैया। देखत हस गांव ला आज? हाँ, हाँ। कतना सुंदर गांव जामगांव। हाँ भैया। आज अभनपुर क्षेत्र कहात लागे। हाँ, हाँ, हाँ। सुनत हस भाई? हाँ जी। ए गांव के सलाह सुनता मया दुलार ला देख भाई। हाँ भैया। मोला तो लगथे ए गांव एकदम भक्तिपूर्ण वाला गांव हे। एमे भक्ति कहे वाला बाते नइ आय भैया। हाँ भाई अनु। माँ कसम तैं नी पतियाबे। हाँ। ए धमतरी राजिम क्षेत्र में। हाँ। ए जामगांव सही गांव नहीं है। काबर कि इहाँ के छोकरा पीला मन एक झन लंद फंद नहीं जाने। हाँ, एक झन नहीं जाने भाई, एकदम सब सादा सरोदा आदमी हे। तब जी। हाँ, हम तो आए हैं ततका दाना देखदार हन जी। तब जी, हर चीज में पूरा खाना पीने से लेकर के उठना बैठा। सब चीज भाई। आदर्श ग्राम हे भैया। आदर्श ग्राम हे। अब का? अनु। हाँ। एक काम करथों का भाई? का काम जी? सबसे पहली माता सरस्वती ला मैं बुला लेथों का? सरस्वती माता ला? हाँ। अरे भैया, माता के बिना तो प्रोग्राम अधूरा हे जी। चल भैया, पहली माता के वंदना कर, त आगू बढ़बो गा। ले ठीक हे। हाँ। तैं ध्यान से सुनत रहे फिर। हाँ, हाँ। ठीक हे? ठीक हे। ए अनु। हाँ भैया। मैं कतना सुंदर अभी माता के आराधना करत रहे हूँ। हाँ। अउ तैं काय करत रहे रे? मैं तो शूटिंग करत हूँ। हैं? शूटिंग करत रहे? यूट्यूब में छोड़हूँ, पैसा कमाहूँ कहिके। हाँ, पैसा कमाए बर आए, शूटिंग करे बर आए हस। त कैसे करूँ? मैं कतना सुंदर स्तुति करत हूँ, हाँ। तैं चुपचाप खड़े होके देखत हस। भैया, त मैं चुपचाप काबर हूँ? अगर तैं चिल्लात हस, तोर संग में महूँ गाहूँ बजाहूँ, तो दर्शक का कही, अरे छोटे चिल्लाइस कि बड़े गाइस, कोई समझ नहीं आही। अच्छा। तेकर पाय के मैं तोर बंटवारा ला बोलन दे हूँ, अउ मोर ला रोक के राखे हूँ जी। अच्छा, मतलब तहूँ बोलबे? हाँ। ए अनु? हाँ। अरे, तैं कुछु जानथस? कुछु कथस बड़े तैं? कैसे? मैं तो बहुत कुछु कुछु जानथों मैं। अच्छा। त जी। ले, सुना भाई। त सुनबे जी। सुना, सुना। अरे भैया, अतका दूर ले सुनाबो कहिके तो आए हन। बनच सुनाबो, सुनाबो ते। ले सुना भाई, सुना। ला, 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 ली, ली, लू, लू, ला, ला, ला। ए, काय बोलत हस रे? बारा खड़ी ए हा। बारा खड़ी? बारा खड़ी, स्कूल में जाके देख, लिखा है साफ साफ अक्षर में। कैसे लिखा है? अरे भैया, मात्रा यार। मात्रा? जब तक तैं मात्रा नहीं जानबे तो कॉपी पुस्तक कैसे पढ़बे तैं हा? अच्छा, मतलब मात्रा के बिना शब्द अधूरा है। तब जी, अच्छा। मैं तोला मात्रा ले सिखाथों भैया। ले चल, ठीक, सुना। तैं सुनत तो रह यार। ले सुना, सुना भाई। राम नाम की लूट है, लूट है, और लूट सको तो लूट, लूट। आधा रात के मंद ला पी के केवला होके सूत। राम नाम मा मन नहीं लागे। मन नहीं लागे भाई। अउ फिल्मी दुनिया मा मन जाथे। जाथे। हीरो हीरोइन के डांस मा कुमार भारी मजा आथे। अच्छा। नान नान नोनी मन। नोनी मन। बिना दांत के डोकरी मन। डोकरी मन। गुड़ाखुर धर के बूले। अच्छा। मुंह में लगाए बिना बाहिर नहीं तो खुले। बार बार के अंकाल म संगी। अंकाल म संगी। किसान के नइये हाल हा। हाल हा। अक्खा बेईमानी करथन दाई हो, तब तो चेपटा परत हे हमर गाल हा। ए! काकर गाल चेपटा परत हे? सारा बोंग के होथन भैया। हाँ, सारा बोंग के होथन ना। अउ सारा बोंगी हा तान गा। तान गा। दाई ददा हमरो नइये, कुकुर पीला तान गा। ए! कोन कुकुर पीला रे? कोन कुकुर पीला हे? मैं तोला नहीं कहाथों भैया, ते मोला ये बता, हमन सबो के सबो संगवारी 14 दिसंबर ले घर ले निकले हन। 14 दिसंबर से निकले हन, अउ आज कतका हो गे? आज हो गे 28, 29। 28 तारीख हो गे। आज तक घर के मुख ल नहीं देखे हन। मतलब 34-35 रात हो गे हमन। तब जी, काकर परछी में, काकर कोठा में, काकर पैराट में, जेकरा पाथन तेकरा रथन। हाँ भाई, हाँ। कुकुर माकर असन एक टाइम खाथन। हाँ। रात भर हाँस के सहराथे हमन ला। हाँ। बिहाने कन तो घुनघुटी नहीं झूम। जिहाँ अच्छा जगह मिल गिस, वहाँ बढ़िया हे। तब जी, तब तो कलाकार मन लगे गे भैया। हाँ। संगीत है शक्ति ईश्वर का। हाँ। हर स्वर में बसे हैं राम। राम। रागी जो सुनाए रागनी, हाँ, रोगी को मिले आराम। वाह रे कलयुग। वाह रे कलयुग। तोर बदल गे जमाना। जमाना। टूरा टूरी मन ला मोबाइल धरे बिना नहीं पचे ओकर पेट के खाना। वाह एनू वाह, अभी एक नंबर बात बोला बाबू तेहा। एक कलयुगी बात हे ना भैया। हाँ, हाँ, सही बात हे, सही बात। अब तोला ग्रंथ वाली बताओं। ले ग्रंथ वाली बात सुना। अजी आँखी मारे ले डौकी मिले। ए! ए! अनाप शनाप मत बोल, बतात हों यहाँ। आँखी मारे ले लड़की मिले, अउ रिसाय ले मिले राज जी। बिना दाई के लइका हुआ भैया, अउ हरि भजन मा मारे जी। ए! कुछ बोला था? एक कनिक अउ मार ना डौका। वाह! नहीं मैं तो डौका दिखा दिखो। नहीं मैं तो डौकी, मोला कुदा कुदा के मार बेटे। अभी तो मैं अकेला मारा हूँ, समझे? हाँ। ऐसे बात बोले हस ना, पूरा गांव वाला मन कुदा कुदा ठोकी तोला भी। काबर ठोकी? का बोले हस रे? मैं का बोले हूँ? का बोले हूँ, का बोले करत हस? नहीं, का बोले हस? आँखी मारे लड़की मिले बोलत हस। अरे यार बड़े, कते करा मारबे, कोन ला मारबे, कतका बेरा मारबे, बतर पाबे त तो बे। ते कहात होबे मोला एकदम लोकल बात। एकदम लोकल बात, पूरा थर्ड क्लास बात बोला। पूरा फालतू आदमी समझत होबे। मैं कते खानदान के हूँ, जानथस साले? वाह। ते कते खानदान के हस रे? ओ, सहाड़ा देवता ल जानथस? वाह, सहाड़ा देवता ल कोन नहीं जाने, गांव भर के जानथे। हाँ, तो मैं सहाड़ा देवता के काका के दीदी के ममा के डेढ़ सास के नतनी नो। नतनी नहीं होबे, नाती भले होबे ते। हाँ, फेर होथों तो सहाड़ा खानदान के। अच्छा। तो मैं तोला द्वापर युग के बात बतात हूँ भैया। काय? द्वापर युग। द्वापर युग। तब जी, द्वापर युग में का होइस? का होइस? माता द्रौपदी होगे जवान। अच्छा। ओकर बाप राजा द्रुपद ला संसो धर दिस। कैसे? अरे मोर बेटी तो बिहा करे के लायक हो गए, ओकर योग्य हो गए बिहा करे के। हाँ। अगर मैं एकर सही समय में बिहा नहीं करत हूँ, अच्छा। तो ये टूरी हा आधा रात के कंबल ओढ़ के मोबाइल में तो नहीं भिड़े रही। हे! मोबाइल वाला। हर एक ददा ला डर रथे, बेटी बाढ़ गिस ले कतका जल्दी बिहाव करन। हाँ, हाँ। वही डर में बेचारा एक ठा कंपटीशन राख दिस। कंपटीशन? हाँ। का के कंपटीशन रे? कि कोन ज्यादा पिए सकथे। वाह! जाबे पीबे? मोला नहीं पीना है। ये सुनत तो रह यार, कि जे मछरी के आंखी को मारेगी, उला मैं द्रौपदी ला धरा दूंगी। मछरी के आंखी को मारेगी, तहां द्रौपदी को धरा दूंगी वाला। तो पुरलिंग स्त्रीलिंग के कोई नॉलेज नहीं है, समझे? वो बात करत हस। अरे राजा द्रुपद बोलिस होही, जो मछली के आंख को मारेगा, उसको मेरे बेटी के दे दूंगा, बोला होगा। तब तोला समझ आत नहीं आत? मोला समझ आत हे। हाँ, फेर चुपचाप सुन ना रे भाई। ले सुना, अच्छा सुना। अतकी बात ला सुनिन तहाँ तो तोर सही सही ललचहा मन पहुंचिन हे। बड़े बड़े योद्धा, माँ कसम काकर गदा तो अड़का। अच्छा। काकर अड़का। अरे बाप रे। काकर अड़का। अउ काकरो काकरो ह तो निच्चट ए दड़के। हाँ, छोटे छोटे सैनिक मन के। अतका बड़े बड़े योद्धा गे रहिन। हाँ। ओ कोई के कोई ओ मछरी के आँखी ल तो मारे सकतिन। कइसे जी? काला सकहीं भैया, मछरी टंगा रहय ऊपर में, तरी में करहई, हाँ। करहई में तेल, उही तेल में दिखत रहय मछरी के छइहां। अच्छा। तो शर्त रहय, ओ छइहां ल देखना हे, मतलब तरी मुड़ करके, हाँ। ऊपर आँखी ऊपर ला निशाना लगाना हे। कोई च नहीं सकिन यार। कोई नहीं सकिन? तहाँ ले मैं खड़े होंय। ते खड़े होगे? हाँ। त नहीं, वो राज सभा में तहूँ रहे रे। कते खानदान के हों? हाँ, जानत हों। खड़े होंय अउ निकालेंव आशिकी ला। आशिकी? हाँ, गुटका। अच्छा, गुटका। हाँ, चीरेंव अउ जरदा ल डालेंव। हाँ। वो तो मिलान नहीं पाएंव, फेंका गे भैया। तहाँ केहेंव। कइसे? उठ तो मितानिन, अर्जुन। वाह। नहीं, अब तोर मितानिन हे अर्जुन, हाँ। अरे भैया, मितान हे वो। हाँ, मितान बोल ना भाई। अर्जुन तो उठ गे। कइसे करिस? कइसे करिस? हाँ। मोरे जौने समय कर बेरा, ए दे अर्जुन आज भाई। अरे धर के धनुष ला सखी, ए निशाना लगाए भाई। अरे, का हो गे? देख के नहीं राखते तो तमूरा ला। अरे भैया, डांड़ी ह पात हे, कहीं घुच के रहे कर ना यार। अच्छा। 1 मिनट नहीं लागिस मछरी के आँखी ला मारत अर्जुन ला। अच्छा। जब मछरी के आँखी ला अर्जुन हर मारिस, हाँ। तब तोला माता द्रौपदी मिलिस। या। इही बात ला कहत हों यार, आँखी मारे ले लड़की मिले। अरे, मतलब अर्जुन हा मछरी के आँखी ला मारिस, हाँ, हाँ। तभे ओला द्रौपदी मिलिस हे। हाँ। इला कहत हस जी, आँखी मारे लड़की मिले कहिके। तब जी। अरे यार, मैं एकदम गलत समझ गे रहेंव। ते तो अपन असन समझत होबे। ए! मोर सही मत कह। ये बात तो सही बताए हस। हाँ, हाँ। लेकिन अगले वाला काय बात बोले? रिसाय ले मिले राज। हाँ, मिले हे गा। कोन ला मिले रे? तोर दाई ला। हाँ! मोर दाई ला कब मिले? कोन ला मिले हे कथस? तोर दाई कहिके तो तोला गलत लागत होही। भगवान राम के दाई माता कैकई तोर दाई नहीं होय? अरे मोर का, सब झन के महतारी हो। हाँ, तो भगवान राम के दाई माता कैकई हा त्रेता युग में रिसा गे। अच्छा। मैं अब द्वापर ले त्रेता में कूद देंव ले। बाप रे। अरे खानदान के इज्जत के सवाल। हाँ, सहाड़ा दे कुत्ता खानदान के ना। त्रेता युग में का होही? माता कैकई रिसा गे भैया। अच्छा। रिसाए बर रिसाते वो अंधियारी कुरिया में जाके लुका गे। अरे बाप रे। राजा दशरथ दिन भर राज दरबार में काटिस। हाँ। रात होइस त मने मन में खोजत हे। कइसे? ए! मोर तीन तीन झन रानी हे रे। हाँ। तीन रानी में दू रानी मोर सेवा करत हे। अउ एक कैकई का दिखस के हरे। एक काकरो संग सेटिंग तो नहीं होही। ए! सेटिंग वाला। अगर घर में काम बूता करके जाबे मर्द हा, अगर स्त्री निसले शक होथे, मने मन में खोजत जाथे। कइसे? तो देखथे कोप भवन अंधियार। अच्छा। अउ कथे, "कैकई, ते कइसे अंधियारी कुरिया में उबड़ी सुतई?" ओ कैकई उबड़ी सुते रहय। हाँ। कम से कम केरोटी लगे रहते। माता कैकई कथे, काय कथे? "मोर दुख ल मैं जानहूं राजा दशरथ हे। तो का बार होगे, का बात बर रिसाय हस, मोला बता ना भाई, तोला कोन का बोलिस?" अच्छा। "ओकर सर ला कलम करके गुलाब फूल में जगा दूं," कथे। हे। ताहले माता कैकई कथे, का बोलिस? "ते मोला दू ठो वरदान दूं कहिके जबान दे रहे हस। अच्छा। आज वो दिन आ गे हे, जब तक ते तोर दूनों वरदान ला नहीं देबे, तब तक मैं इहां ले निकलों नहीं," कथे। अच्छा, हाँ, हाँ, राजा दशरथ कथे, "ए नान नान बात बर रिसाती हो डार्लिंग?" हे! डार्लिंग वाला, कहीं राजा दशरथ डार्लिंग कही? त राजा दशरथ डार्लिंग कहे नहीं जाने। नहीं बोले उसने। वो इंग्लिश नहीं सीखे रहिस। अरे वो समय उसने, वो नहीं चलत रहिस, समझे? हाँ, वो डार्लिंग किहिस ओ दिन। ले बने करिस किहिस तो। मांग का मांगना हे कथे। काय मांगिस ओ? उटपुटांग मांग दिस यार। काय जी? भैया, भगवान राम ला 14 साल बर बनवास। अरे बाप रे। अउ अपन के बेटा भरत बर अयोध्या के राजपाट। अच्छा। राजा दशरथ तो फंस गे यार। कइसे जी? नहीं चाह के भी ओला देना पड़िस। काबर? काबर? रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन न जाई। राजा दशरथ फंस गे भैया। अब भगवान राम ला 14 साल बर बनवास कर दे। बनवास दे दिस। अब भरत ला अयोध्या के राजपाट ला राजपाट दे दिस। त जब माता कैकई हा रिसाई, हाँ। तब तो भरत ला राज मिलिस का? हो जा। हव जी, अच्छा बात बताय यार। हाँ जी। ये तो अच्छा बात बताय हस मोला। हाँ, हाँ। लेकिन तीसरा नंबर में काय बोले हस? का बोले हों? बिना दाई के लइका हुआ कथस। हाँ, बिना दाई के लइका होय ना। संसार में महतारी झन नहीं रही तो लइका कहाँ ले आही रे? बिना दाई के लइका होय हे। अरे नहीं होय ना। ते नहीं होय, नहीं होय कहिके जिद करथा। का ते कोशिश करके देखे हस बे? वाह! नहीं, मैं कोशिश करहूं तहन हो जाहूं। गलती से कोशिश मत करबे। कोशिश करत हों कहत रहिबे त तोर किडनी फिका जाय। भैया, बिना दाई के लइका होय हे। ते होय हे, होय हे कहत हस, कहाँ होय रे? एहू बात ह त्रेता युग के बात हे भैया। त्रेता युग के बात हे। जब भगवान राम हा लंका के रावण ला मारिस अउ माता सीता ला वापस अयोध्या लानिस, हाँ। तो सुख शांति से रहना चाहिए। अच्छा। कहाँ पाबे यार, उहाँ तो चारी चुगली होगे। कैसे जी? तरिया में, डबरी में, पचरी में। हाँ। ए या बहिनी, काय होगे? सीता ला तो रावण ह चोरा के लेगे रहिस हे। हाँ। अउ कतका नी कतका दिन ले उहाँ लंका में राखे रहिस हे। राखे रहिस हे। अउ ओला राम ह फेर लाने हे। लाने हे। अउ हमर अयोध्या के रानी बनात हे। संसार में पाप छा गे भैया। ये सब बात ला भगवान राम सुनथे, कथे, "अरे, कहूँ मैं सीता ला रख के रानी बनात हों, तो मोर सीता के दामन में दाग लग जाही।" दाग लग जाही। सब ला सोचथे विचारथे भैया। अउ भारी पाँव में रहय माता सीता। अच्छा। तेला भगवान राम ह बनवास कर देथे। बनवास कर देथे। तो ते नी पतियाबे भैया, कहूँ हमर बेटी बहिनी मन गर्भ अवस्था में रथे, हाँ। तो आठ झन 10 झन ओकर आगू पाछू राखथन। रथे, रथे, रथे। लेकिन माता जगत जननी सीता के किस्मत न देख। कैसे जी? बिचारी के संग में एक झन मरे रोइया नहीं। कोई नहीं रही। नहीं। बिचारी हा वाल्मीकि ऋषि जे जंगल में रहत रहिस, तिही जंगल में जथे अउ करलई होके एक ठा लइका ला होथे। करलई होके एक ठा लइका ला होथे? तब भैया। कोन ला रे? लव ला। अच्छा, लव। ओकर नाव लव। लव हे, लव। अब 3-4 महीना के बाद बिचारी ह लकरी बीने चल देथे। हाँ। एती वाल्मीकि उठ के देखथे, अरे, सीता तो लइका ला मोर करा छोड़ के गे रहिस हे, ये लइका नहीं हे, एला चितवा खाइस कि गिधवा, सीता आही तो का जवाब दूं कथे। हाँ, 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 हाँ। अउ सामने में भैया कुसा के एक ठा बूटा रहा। हाँ, हाँ, कुसा के। एक ठा डारा ला टोरथे, ओमे अइसे अपन दिव्य शक्ति से अइसे ओमे जीवन दान मारिस भैया। अच्छा, अच्छा। ओ तो देखते देखत भैया, ओहे, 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 ओहे। अरे, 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 अरे। 3 महीना के लइका बन गे। लइका बन गे। अब ओकर नाव हो गे कुश। कुश। तो माता सीता एक ठन लइका ल धर के लकड़ी बर गे हे। जंगल गे हे। अब एती वाल्मीकि के शक्ति से एक ठा उसनेच वाला लइका हो गे हे। सेम टू सेम लइका। टू सेम। लइका आ गे। तो एक कुश के तो कोई दाई नहीं हे ना भैया। हाँ भाई, ये तो वाल्मीकि के दिव्य शक्ति से बने। शक्ति से होए लइका। हाँ जी, इला कहो बिना दाई के लइका। अरे यार रेनू, एकदम अच्छा बताय यार रामायण वाली बात। लेकिन आखिरी में काय बोले हस? हरि भजन में मार। ए! संसार में रामायण पढ़बे, हरि भजन गाबे त कोई मार नहीं मिले, समझे? अच्छा कहा तो बाबू अइसे कोई बोलथे, ते काय बोलथस, हरि भजन में मार बोलथे? मैं कोन हों? ते हा कोन हस रे? मैं तो तोर बाप हों रे। ए! तीन लोक के राजा हिरण्यकश्यप मैं हूँ रे। तुमन सब झन मोर उपास रहो रे। ए! ए दे। कोन कहाथे? हिरण्यकश्यप कहाथे, ओकर बेटा भक्त प्रहलाद ला। असुर राज ह। असुर राज हिरण्यकश्यप का। हाँ, हाँ, हाँ। तहाँ ले ओकर बेटा प्रहलाद भगत कइसे कथे? काय कथे? ते हर गा पिताश्री बाबू गा, पी के आथस तहाँ इसने तो करथा। परन दिन पी के आय, अउ मनमाने भैंसा ला दुहे। हे! कहीं भैंसा ला दुही? नशा के शोर में बे। ते नी पतियाबे, ओ भैंसा आज ले शरम में नी उठत हे। अच्छा। अब आज ते पी के आस, मैं भगवान हों कथस। हाँ। भक्त प्रहलाद ला हिरण्यकश्यप चप ले धर दे कथे, ते मोर जनमाय लइका मोला सिखावे रेमटा भगत। धरथे भैया, जलत जलत आगी के भट्ठी में डार देथे। हाँ। बड़े बड़े समुद्र में फेंक देथे। फेंक देथे। अउ तो बड़े बड़े पहाड़ पर्वत के ऊपर में लेके छोड़थे। हाँ, हाँ, हाँ। लेकिन प्रहलाद भक्त हरि भजन करे बर नहीं छोड़े। नहीं छोड़े भाई। तो जब भक्त प्रहलाद ह हरि भजन करत रहिस, हाँ। तब तो असुर हिरण्यकश्यप के मार गारी ओला मिलत रहिस। हाँ भाई, हाँ। इही ला कहो यार, हरि भजन में मार। सच में नू, तोर बात में बहुत रहस्य हे यार। का सुंदर सुंदर के बात बताया मोला। हाँ भैया, लेकिन सुनत हस का? हाँ। आजकल संसार में ना राम रामायण गीता वेद पुराण के सुनइया कोई नहीं। कोई नहीं है भाई, कोई नहीं है। जबकि हमें भूल जथन, जेकर से हमर उत्पत्ति है। हाँ, हाँ, हाँ। ओकरे से तो हमर मुक्ति है भैया। मुक्त, हाँ। लेकिन हम इंसान शास्त्र ला भुला जथन। शास्त्र ला भूलना नहीं चाहिए भैया, तो ओकर पूजा करना चाहिए और शास्त्र ला मान के जिंदगी बिताना चाहिए। हाँ भाई, हाँ, हाँ, हाँ। ए भैया। कैसे? देखत हस का यार, एक गांव के सलाह सुनता मया दुलार। भारी सुंदर लगत भाई। एक जगह देवी देवता के पूजा करे। पूजा अर्चना करत हे। पूजा अर्चना करे हे। हाँ। अउ सब के सब एक जगह सकला के नाचा कूदा ल देखत हे। नाचा के आनंद लेत हे। इसने सलाह सुनता, इसने मया दुलार, ये सब हमर छत्तीसगढ़ अउ भारत देश के निशानी हे भैया। हमरे देश में होथे भाई। तब का दूसरा देश जाबे, संसार में केऊ किसम के देश हे, इंग्लैंड, जापान, ऑस्ट्रेलिया, रूस, चीन, एक ले सेक। अनेकों प्रकार के देश आबे गा। उहाँ इसने भक्ति भाव देखे बर नहीं नहीं मिले, नहीं मिले भाई। उहाँ इसने सुघर बइठ के भाईचारा के निशानी नहीं मिले। नहीं मिले, नहीं मिले। वो बड़े बड़े विदेश में तो साला कपड़ा लत्ता के ठिकाना नहीं रहा। कोई ठिकाना नहीं रहा है। लेकिन धन्य ये भारत देश के भुइयां में जन्म लेने वाले मनुष्य। हाँ भाई, एक बात गौर करथस ये नो। काला भैया? हमर विश्व में कतना राज्य हे? बहुत सारा राज्य हे। बहुत, बहुत। बहुत सारा देश हे। हाँ। लेकिन आज तक कोई देश ला माता के नाम से नहीं पुकारिस। नहीं जाने भैया। कोई नहीं बोले कि अमेरिका माता, जापान माता, कनाडा माता कहिके। लेकिन ये हमर भारत देश ला ही भारत माता के नाम से जाने जाथे। बिल्कुल सही बात हे भैया। जे राज्य में रथन छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ महतारी। छत्तीसगढ़ महतारी के नाम से जाने जाथे। अरे भैया, हाँ। जेकर जो स्वभाव जैसे रथे ना, वैसे नाम में तो उपाधि दे जाथे का। हाँ भाई, ये ना। धन्य हे हम सब भाई के, हाँ। बहिनी के किस्मत जेन कि ये भारत माता कोरा में जन्म ले। हाँ भाई, हाँ। अबे छत्तीसगढ़ महतारी कोरा में खेलत कूदत हे। ये नो। हाँ भैया। ते काय बोलना चाहत रहे? चल सुना। सुनत हा भैया। हाँ। सुनबे जी। ले सुना भाई, सुना। ये भारत देश महान है संगी, ये भारत देश महान। भैया, हाँ भाई। भारत देश ला महान काबर कहिथे? काबर जी? काबर कि ए धरती मा सोना चांदी हीरा के खदान, ये धरती मा सोना चांदी हीरा के खदान। ये धरती मा सोना चांदी हीरा के खदान, ये धरती मा सोना चांदी हीरा के खदान। इही मा गंगा, इही मा जमुना, इही मा चारों धाम, इही मा चारों धाम मोर भाई। इही मा गंगा, इही मा जमुना, इही मा चारों धाम, इही मा चारों धाम मोर भाई। इही मा गौतम। धन हे भारत देश के भुइयां, बने हवे पुरवासी, बने हवे पुरवासी मोर भाई। सबो ल एक बनाए हवे, एक दया के खातिर, एक दया के खातिर मोर भाई। जगह जगह देवभूमि हे। जगह जगह देवभूमि हे, बने बने कथा। बोल दुर्गा माता की जय। भारत माता की जय। वंदे मातरम। वंदे मातरम। जय हिंद। जय हिंद। ए धरती मा सोना चांदी हीरा के खदान। ए धरती मा सोना चांदी हीरा के खदान। जतका बेर ले गांव में आए हन एकदम हंसी मजाक करत हस। हंसी मजाक में दिल ला काटत हस का? ये संसार के मोह माया सब बेकार हे। सब बेकार हे भाई। हावे तो भगवान के पूजा पाठ सार। सार हे। तेकर ले चल भैया, ये माया रूपी संसार ला छोड़न। छोड़न। अउ आज के बाद भगवान के भजन ला करन। लीन हो जानो।